भैया के होला खंड भूमि अखंड भूमि हद और बृहद खंड ना अखंड भूमि के मालिक रहे खंड नहीं है खंड जगह रहे जमीन पर अधिकार कि क्या गई सोना चांदी के अरे नहीं भरल ऊ भंडार की रानी खुद ही दासी हो गई अरे तक बराबर आ समय एक बराबर के होकर रहलो ही नहीं ना आना रही समय ओकरे नाम हो भैया जे ना रहेला सब जीवन में आवत रहेला आज दुखी तू ही हमरे नहीं हां जीवन में आवत रहेला खुशी को वो गम रे किरानी खुद ही दासी हो गेली जेकरा नौकर चाकर चपरासी जब ना बबुआ के मेवा मलाई मिश्री दिया के बबुआ तने काट लो ओ बबुआ के बेरा पर सुखल रोटी ना मिले ऐसा समय हो रहे जीवन में आवत रहेला अरे खुशी को गम रे किरानी खुद ही दासी हो गई ओ बबुआ के सुखल रोटी से भेंट ना होखे अरे कि बेरा पर मिले बाबूजी ने पंडित जी वो रानी के अपना घरे लिया के चले गए आ चौका बर्तन के काम वो रानी से करवावे लगले रानी अपन दोनों मेरा ड्यूटी करे लगले हो तो सवेर राजा फिर बाजार लगौले राजा के किनल के कोलू डोम आइले बबुआ बैठ उठ पटना राजा के कोलू डोम आइले करे गए अरे सुनतर जे तू काल्हे से बाजार लगौले बा अपन दाम बोल कहले कि 500 सोने के मोहर कोलू डोम दिहले दिहले तो हेले जाके विश्वामित्र जी के 30 दिन के भीतर ही चुकावे कर हेले जाके वह 500 रानी वाला 500 राजा वाला ले जाके 1000 के सोने के मोहर विश्वामित्र बाबा के दे दिहले ओकर बाद कोलू डोम के पीछे पीछे जाए लगले कुछ दूर जब गइले तो कोलू डोम कहले के अरे तोरा में आतना पूंजी फसाओ नहीं अब हिले तो नाव गाँव ना जानी राजा हरिश्चंद्र नम्र भाव में कहता नहीं का कि हमार नाम सत्यवादी राजा हरिश्चंद्र कोलू डोम कहले के बेचा तर बाजारी में बाजारी का सौदा बड़ा बाजारी में बेचा तर आ नाम धइले बड़ा सत्यवादी के तोर नाम लमहर बा कहे में उड़बड़ बुझा था आज से तोर नाम हम चेंज करता विचार करी जे धरती के मालिक रहे ओकर नाम चेंज करके एगो जाति के डोम कहले कि आज से तोर नाम रही हरि आज से तोर हरिया नाम रही तो हरिचंद से बाबूजी हरिया हो गइले कैसे हरिया हो गइले आए अरे कि राजा हरिया हो कि
सतीश जी मुंह में शांति बना के रखे देवा कथा प्रसंग बा घेरलस विपत्ति बनरिया राजा हरिया हो गया कहां गई वो राजपाट उठान बात समय जब मोड़ मरलस मुड़ा मरलस तो बोले कहा समय मरलस मुड़ा मुर्दा घाट के कि सुनल डोमवा के गोरिया राजा हरिया हो समय हंसाती समय फंसाती दिया दी मुआदी सब कुछ बाकी हटले ना सत्यवादी कि भलो ही बेच दिले ले हरिया हरिया राजा के जब वो कलू डोम लेके गईले राजा पूछले कि मालिक हमार काम कलू डोम कहले कि तोर काम बा शमशान घाट पर लाश जला तो दोनों मेरा शमशान घाट पर लाश जलेगा बिना कर कफन के बिना कर लिहले एक भी लाश जरे के ना चाहिए जेकर नून खाता रह ऊपर के कानून बा राजा कहले कि मालिक अगर कोनो परिवार के लाश आ जाए कलुडम कहले कि चाहे परिवार के चाहे यार के चाहे पाहुन के चाहे सार के चाहे यूपी के चाहे बिहार के कहीं के लाश आ जाए जेकर नून खाता रह ओकर ई कानून बा कि बिना कर कफन के एक भी लाश जरे के ना चाहिए इतनी बात बतौले तो जाके कलुडम ड्यूटी करे लगले कलुडम के आदेश पर राजा ड्यूटी करे लगले आ ओने पंडित जी के घरे रानी ड्यूटी करे लगले विचार कर राजा रानी के अलग हो गई एक दिन अचानक घटना घटल रोहित कुमार फुलवारी में गए फूल ले आवे खातिर तने कहीं लिखल बा जे विश्वामित्र जी की प्रेरणा से कहीं लिखल बा कि इंद्र जी की प्रेरणा से सर्प डस दिहलस सांप जब बबुआ के काट दिहलस संग के लड़का खेलत कूदत जो रहले से पहले से कहले से करे दसिया ए जे चौका बर्तन में झुलाइल बड़े आ तोरा लड़कवा के फुलवरिया में नाक बसले बा रानी चली बाबूजी के चल जाई लेकिन पंडिताइन कहले कि दाम दे के आइल बड़े काम निपटा के जई हो काम निपटावे में बाबूजी अधबेर हो गई रानी हकासत पियासल अपना बबुआ के पास पहुंचत तारी देखत तारी कि बबुआ के तन से प्राण निकल गए गोद में बबुआ के लेके ये दुनिया के इंसान से ना वो भगवान से ओरहन देता रे सुनी मेहरारू के ओरहन कैसन होला मेहरारू के वियोग कैसन होला वियोग में वो करुणा निधान से अपन विपत गावत रे कैसे विपतिया ए
रानी कहते रही कौन हमरा से गलती भई रहल कोई निकलवा आए हम हमारा बबुआ के कोतलसी बिसरत नहीं है सूरतिया बीपतिया डललस रे विचार करे वो मेहरारू कवना पीड़ा में होई है जेकरा पति देव से संग छूट गइल हो एगो संगे लड़का बड़ा उनहु के भगवान ले ले हो खस वो मेहरारू कवना आफत में वो बेरा हुई है रात के 12 बजे फुलवारी में रानी रो रो के कहता है का हमारा मरम में अगिया लागल है आज छोड़ के सुगनवा रोवतारी पीटी पीटी आए हाय छातिया बीपतिया डललस रे रानी कहते कि हे नाथ न दुनिया के कोनो इंसान से डर गा और न तारा जस भगवान से डर गा ये दुनिया में एक ही आदमी से डर बा कि जहिया भेंट होई आमने सामने हुई है उनकर से हम जवाब का बताएं पूछी है जहिया सजाना तो तोरा बबुआ कहे कि कहां बिलवलू हमर हतिया बीपतिया डललस रे इतनी बात और हम देखे अब बबुआ के गोद में लाश लेके आ जाकर वो पंडिताइन के जहां नौकरी करत है कली के मालिकी कुछ पैसा रुपया दे दी ताकि अपना बबुआ के हम दाह संस्कार कर दे पंडिताइन कली करे ना फेंक के बड़का तहार राजकुमार मोल बने ऐसे राजकुमार दरबार में हजारों लोग फेंकाला एगो गरीबों के बेटा ओकरा खातिर राजे कुमार होला रानी के बात पंडिताइन बुझ ना पौने रानी से चली आके दरबार से कुछ मिली ना अपन सारी आधा फाड़ के अब बबुआ के कफन बनौली आधा सारी फाड़ के बबुआ के कफन लपेटली आधा सारी बाबूजी तन पर बा आराध के शमशान घाट पर जाता रही अपना कर्म के दोष देता रही कि करम के कि मोहब्बतिया बुहारा सुन लगे रानी अपना कर्म के दोष देता रही देखिए माता जी के माध्यम से पुरस्कार बार बार लगातार हार्दिक अभिनंदन सुनना
जब वो हमारे के पैसा ना दी हम तो और ही हमके पैसा के दे सकेला जाई के करा लागिया जब फूटी गई भैया आदि हमने के ब्रिजेश भैया के बड़े भाई सैकड़ों रुपए के पुरस्कार और दिवंगत आत्मा के साक्षी खातिर भगवान से विनती बा। फिर है देखिए हमने के माता जी के माध्यम से बार बार लगातार हम हार्दिक अभिनंदन करता है शुभकामना खातिर भगवान से विनती बा। जाई के करा लागिया जब फूटी गई भैया फिर माता जी के माध्यम से पुरस्कार जेकरा के अपन जन कर हम पैसे न दिहल हम कहते दुनिया के लोग का पैसा दे पुरानी मन में विचार करता रही अपन जानी मोहब्बती किया सुन लगे पूरा परिवार के माध्यम से हमरा के पुरस्कार परिवार के माने ई है गान बजान दीवार पर होखे निमन चीज तो दान पुण्य करे के छै अब तो ताम निर्गुणपुर बिगावत रहल लोग खिसे मती हमरा तनिको नीक ना लगल दरवाजा पर कम से कम कथा प्रसंग लोग के सुनवनी है देख फिर अच्छा माता जी के माध्यम से सैकड़ों रुपए के पुरस्कार अब विचार करें गोदी में बबुआ के लाश लेके आधा साड़ी कम करवा आधा साड़ी से लाश के लपेटले बाड़ी आ शमशान घाट पर जाकर एगो औरत के जात 12 बजे रात के शमशान घाट पर जाते रहे अपना बबुआ के लाश लेके कि वो औरत बा वैसे शमशान घाट के घर से तो बही कोई जेबे नहीं लेकिन वो औरत रहले काहे तो देखली शमशान घाट पर का भइल है चारों बड़िया लागे लागी नावो हो डरावो लागे चारों बड़िया लागे लागी काहे शमशान घाट पर देखो तरीका सियारा घिसी रावल तनरी कोही कुकुरा लेके भारत योतरी जमुना शरीर के हमरे के सेट पाउडर से सजावट में जा वो शमशान घाट पर डाली देखली कि दोनों कुकुर टंगरी के सियावता कहीं सियान और तरी भारत सियारा घिसी रावल तनरी कोही कुकुरा लेके भारत योतरी जमुना देख के इंदौर के रानी 12 बजे रात के अपना बबुआ के लाश लेके आ शमशान घाट पर पहुंचले बाबूजी वही शमशान घाट पर राजा हरिश्चंद्र ड्यूटी देत रहले 12 बजे रात रहे उनका पहरा रहे फिर हमने के पुरस्कार मिले परिवार से बार बार लगातार हार्दिक अभिनंदन अपना पहरा पे बारे बोलत तारे
एक भी लाश नहीं जलाएगा। रानी ने अपने बबुआ के लाश ले जाके शमशान घाट के तीर पर धइले। कहली कि हे शमशान घाट के देव ए अबला पर सहाय होखी ताकि अपने बबुआ के दाह संस्कार करी। अब तो राजा घूमत घामत आइले कहले कि ए औरत तू के हऊ अबे कुछ देर पहले कोई नहीं तो शमशान घाट पर केहू ना रहला। तू के हऊ बातचीत के दौरान बगल में के अधजल लाश छोड़ के गई रहे। लुका जबरल राजा अपना रानी के छीन गई। कहले कि रानी ए जब कैसे रानी कहली कि स्वामीनाथ रौरा ए जब कैसे राजा कहते कि हमारे ये ड्यूटी बा मदारी होकर तो जूता चप्पल खड़खड़ा बोला बैठो रानी कहली कि रौरा कैसे राजा कहले कि ये हमार ड्यूटी बा ए शमशान घाट पर लेकिन तू कैसे राजा रानी अपने में बतियावत रहो तो राजा का नजर गइल ओ लाश पर। राजा कहले कि रानी ई लाश कैसे है रानी कहली कि ई लाश राजा कहले कि जल्दी बोलो केकर लाश है। रानी कहली कि ई लाश हमरा रौरा। राजा कहले कि हमरा रौरा कुछ ना बोलो ई केकर लाश है। रानी कहली कि ई लाश हमरा रौरा बेटा रोहित कुमार के। राजा कहले कि ना अरे रानी कहली कि सत्य कहता नहीं ई रौरा बेटा के लाश है। अब ए अबला पर सहाय होखी ताकि दाह संस्कार बबुआ के करी। राजा कहते कि ना रानी ना जे कानून खाता नहीं ओकर कानून ई बा बिना कर कफन के एक भी लाश जरे के ना। रानी कहली कि रौरा बेटा के लाश है। राजा कहले कि हमरा बापो के लाश रही तो वो कर लागी। रानी कहते कि एकर मतलब कि रौरा पहले सत्य पर बानी राव हम अर्धांगिनी है। अब अर्धांगिनी के फर्ज होला पति देव के सत्य रास्ता बताओ। अभी रौरा जब सत्य पर बानी तो रौरा कर लेवे खातिर तैयार हो रौरा के कर हम देते। रानी कहते कि हमरा लगे बैठले का कैसे बताओ तनी। अरे भिखारी के सारी कहते कि सारी जोन बा के आधा फाड़ के कफन बनौले बा आधे सारी तन पर बा हमरा लगे और बैठले का भिखारी के सारी अरे बनवनी रानी कहली कि और कौन परीक्षा ले रहे हैं पति देव के सर छोड़ा दिया बबुआ के सर छूट गई आधा साड़ी फाड़ के कफन बनौले बनी आधा साड़ी तन पर बाका ई हो ले बाका मालिक से कहता है क्या अरे बाबा कि चरण सीमा
गोड़ डगमगाए लगा रानी कहली से गोड़ हिले ना कर लेबे खातिर तैयार रहे रोला के हम कर देता रोपले रही ऐसे कि कर दई बयाना फिर से अरे निको खाना घारी है अरे कि चाहल चुनरिया नहीं अरे हजत दोनों रानी बबुआ के लाश पर से कफन भर ले हां राजा अपना बबुआ के मुंह देखले हर हर लोग लेके रानी से कर लेता रे रानी सोचली कि बबुआ के कफन उधार दे कफन ले ले आ जो शरीर पर आधा साड़ी बा एहू के उतार दे आ राजा के कर के मुखी दे के अपना बबुआ के दाह संस्कार करे इतनी सोचली तो भाई कि कर दई फिर से अरे कि खाना घारी है अरे कि चाहल चुनरिया नहीं तो भाई का धरती हिले लागल आकाश 2 मिनट रुक 2 मिनट सोचली कि कफन उधार दी शरीर पर जो साड़ी बड़ी हुई उतार दी आज तो ने धरती डगमगाए लागल आकाश हिले लागल हिले लागल धरती वर्षा करे लागल आकाश मार्ग से जय जयकार लगावे लगल सत्यवादी राजा हरिश्चंद्र सत्यवादी राजा हरिश्चंद्र सत्यवादी राजा हरिश्चंद्र पृथ्वी पर आई लोग कहलो कि ए राजा ई तोहार परीक्षा ले अब है जौन कुलदान में देले बाड़ो विश्वामित्र बाबा कहले कि जौन दान में देले बाड़ो तू ले लो राजा कहले कि देले बने तो हाथ ऊपर बा ले तो नीचे हो जाई और ओरा सब दिहल चाहता नहीं तो हम लिहल ना कुछ कहल चाहता नहीं कहले कि जवन परीक्षा है सतयुग में हमरा संग लेले बने समय ई परीक्षा कलयुग में कोनो भक्त से मत ले लइका मांगो मेहरारू मांगो लइका मेहरारू के बेचाव लगे तो कलयुग के भक्त फेड़ा में बांध के हाड़ मसाल का प्रेम से बोल गई सत्यवादी राजा हरिश्चंद्र